मो परिचय मो माने ना ना एठी मोर असली परिचय देबिनी हुए तो राजा देव कहनी भावरे स्वतः बदली जाई पारे ना ना एठी मोर असली परिचय देबिनी ए कौन बुझ कहला अरे ना मु कौन कहथि कि कहना मु जाने जाजबर कलाकार अच्छा अभिनय मोर निशा और पेशा ए पाख गाँव नाटक करुली मुहरे रंग पाउडर माखी देहरे राजकुमार पोशाक पिंधि अभिनय करुली हठात तुम चित्कार शुणी नाटक गदा कर धाई आसिली हौ तुम जीवे ना कि बाका कबली मत रखे कर थियो मत ना अशेष धन्यवाद चाहो तुम ठीक समय आसरे पहुंच गला नहले नहले जीवन कौन चाहिए था यह तो मेरा कर्तव्य करिछि ए मोहि धन्यवाद मते भी आसे धन्यवाद रे ताइले कथाटा सरी जीव ए धन्यवाद रे चलिबो नाही माने आज जड़े युवक विपद रे पड़िथिले जड़े युवक रक्षा करे आउ तापरे कौन कथि जानि छ कौन कहला कहि थाए मो तमी तुमको हला पाए बोली तुम्हें जहाँ सब कहो ना से सब कहानी हुए आओ एमती नाट्य करी हुए किंतु वास्तव जीवन रे जम्मा होइनी आ तमे भूली जाउछ तमे असली नायक न हम तुम्हें केवल नाट्य करे नायक जीवन तक नाटक मुझे से नाटक नायक जीवन तक नाटक मुझे से नाटक नायक हला पाए तुमको हला पाए तुमको असम पाखकु सजम मनर नायिका हला पाए तुमको एका सजम मनर नायिका हला पाए तुमको एका कहि देली तुमको असम पाखकु हला पाए तुमको असम पाखकु तम नाट्यम का अभिनय अभिनय है सता कहूची तुम पाके मन बीती अभिनय है सता कहूची तुम पाके मन देखी गई थी देखी तुमर पागल पासी तुम प्रेमे बे पड़ी जाई तुम प्रेमे बे
এইটা তাইলে তোমার আসল রূপম আরে বাবা বাঘ কাপড়ে রক্ষা করি মতে গোটে নাচি পান্দেলা মো মানুছি তা বলি জানো হ্যাঁ যে মবি তোমাকে ভালো পাইবি তমে ভুলে যাচ্ছ তমে আচ্ছা গোটে ছোট ঘরের পুয়া আরে বাবা হ্যাঁ আমি হচ্ছি গোটে বড় ঘরের ছিয়া মতে তো লাগুছি অভিনয় করি তমে বোধ পাগল হয়ে যাচ্ছ ইতিহাস স্বপ্ন দেখানি মা আরে স্বপ্ন নুহে বাস্তব জীবନରେ ତୁମକୁ ଭଲ ପାଇ ବସିଲିଣି এই মো কিন্তু তোমাকে ভালো পাইনি ଆଲୋ କାହିଁକି কাহিঁকি জানিছ ହଁ কাহিঁকি না এই হৃদয়রে ହଁ এই ছাত্রীরে ଆଲୋ ହଁ মা কাহাকে জায়গা দেই সারিছি ଆଲୋ କିଏ ଲୋ কাহিঁকি কহিছি କହିବନି জম্মা কহিনি ଆଲୋ କାହିଁକି আর জানিছ না তাঙ্ক ছাড়া না এই হৃদয়রে এই ছাত্রী মা কাহাকে মধ্যে জায়গা দেই পারিবিনি তমে মো জীবনে বঞ্চিত পারিও পরমেনিয়া মো তোমাকে হীরা মতি মাণিক সবু দেই দেছি মা তাকে তুমি বিক্রি করি আরামে সারা জীবন চলিଯିବ ଏ ହୀରାମତି ମୋତେ ଦରକାର ନାହିଁ ହେଲା ଆଉ କଣ ଦରକାର ଦରକାର କେବଳ ତୁମର ପ୍ରେମ ଜମା ମିଳିବନି